एकुआरी छातीटा मोर टकमक मन हेला रे मते टिकिए भिड़िकी धर धक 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 हे गला रे एकुआरी छातीटा मोर टकमक मन हेला रे मते टिकिए भिड़िकी धर मते टिकिए भिड़िकी धर एत दिन तो कोट दिलु देरनिया लगे देलु रही पारु नहीं रे आज मु हेई गली रे तो पाई दीवाना हेई गली रे आज मु हेई गली रे तो पाई दीवाना हेई गली रे तो पाई दीवाना हेई गली रे तो पाई दीवाना हेई गली रे सारा ताप झुरी झुरी निद होलाई सब नरे आस चली जग मते चुमा देई सब नरे आस चली जग मते चुमा देई तो पाई रसगोला नहीं पाखे लगी गाल पेट पूरा देवी मुखुआई पाखे लगी गाल पेट पूरा देवी मुखुआई जब हो जबती हो दुनिया पछे बदली जाऊ जब हो जबती हो दुनिया पछे बदली जाऊ हवा मठिया पाला रे আজি মু হেই গলি রে তো পাই দীবানা হেই গলি রে আজি মু হেই গলি রে তো পাই দীবানা হেই গলি রে তো পাই দীবানা হেই গলি রে बाबा ये कौन बे पूरा फेविकॉल का जोड़ सो आम घर तो एमती जोड़ा जोड़ी जिनस नथिला जहा सत्य जमी राधा कृष्ण का जुगड़ मूर्ति आउ अरे ये कौन बे मो स्त्री बिजुली पाड़ला पूरी बासना करछि अबे हे मु नते अगर एमिति अजगर साप पर एमिति गुड़ा गुड़ी मोड़ा मोड़ी हेतु के बे सेटा बोला से पर मो धरम भाई ओ भाई ये केतो तो धर्म भाई लेबे मु धर्म भाई आ मुंडिया मार भाई मु तो मुंडिया मारबी मुंडिया मारबी कत्तर मारबी बे ए मु तो माइकी ना रो धरम भाई माने मु धरो धरम छोड़ा
মতে এমিতি কথা বলবি নাই যদি তো ভଉଣୀ তাহলে তাକୁ ଏମିତି ଜାବୁଡ଼ିକି ତୋର ତୁଳି କାହିଁକି ধরম ভাই জাবুড়িকে ধরলে অসুবিধা কোন হব যে? আরে ভাই তো ভাই ये ধরম ভাই কোন বে ধরম ভাই মানে ମୋ ବିଜୁଳିକୁ ଚୁଇ ପାରିବି ଭାଇ କୁଣ୍ଡାଇ ଧରି ପାରିବି ଆଉ କିସ୍ କରି ପାରିବି ଆଉ ମୁଁ ତ ଭାଇ ବେ ତୁ ତ ସବୁ କରି ପାରିବୁ ଆଉ ମୁଁ କଣ ବସିକି ଗିନି ବଜେଇବି ବଜା ରାମ ହରେ କୃଷ୍ଣ ଶଳା ଧରମ ଭାଇଟା ଏତେ ଡାଲଛ এই, আজিটা আমি ঘরে রইব ବିନା ସେ ଗଣଗଣି ତୁ ବିଜୁଳି ଶଳା ଜ୍ୟୋତିପାତ ମିଶେଇକି ନାଁଟା ଦେଇଛୁ ଆଉ ନା ଇଏ ଘରେ ରହିପାରିବନି কাহিকি রই পারবানি କହିଲି ପରା ରହିପାରିବନି ଆଉ କାହିଁକି କଣ বিজুলি ছাড়ি কর গড়গড়ি রই পারিবা କହିଲି ପରା ନ ରହିଲେ ମରିଯାଉ ବେ ଶଳା ଗଛ ଲଗେଇବି ମୁଁ ଫଳ ଖାଇବ ଆଉ ଜଣେ ନା ଇଏ ଘରେ ରହିପାରିବନି ବାବୁ ଧରମ ଭାଇ ନାଁରେ ଏମିତି କହିଲ ତୁମକୁ 30 କେଜି ପାପ ଲାଗିବ ତୋ ମୁଣ୍ଡକୁ ଉକୁଣି ଖାଇଯିବ ବେ ଆରେ ମୋ ମୁଣ୍ଡକୁ ଉକୁଣି ଖାଉ ମାଙ୍କଡ ଖାଉ ବେ ତୋର ଗୋଟେ ଭାସି ଯାଉଛି ତୁ ଯା ସିଧା ରାସ୍ତା ନା ମୋ ଯିବି ନା ମୋ ଯିବି ଏଇଠି ନା ବାବୁଟା ବେପତର ଧରିକି ଆସିଛି ଆଉ ଯିବି କୁଆଡେ ଯିବୁନି ନା ରହସ୍ୟ ମୋ ବନ୍ଧୁକୁ ଏଇଠି ରହିବି ଗୋଟେ ସଟରେ ଶେଷ କରିଦେବି ଏଇଠି ରହ ଶଳା ମାଟି ମୁଣ୍ଡା ରହସ୍ୟ ବୁଢା ରହ ରେ ଏ ବୁଢା ସତରେ ବିଶ୍ୱାସ ହେଇଥାନ୍ତା କଣ ବେ ସତରେ ଫୁଟାଇ ଦେବ ବିଜୁ ଭାଇ ମୁଁ ଚାଲି ଯାଉଛି ବାଏ ବାଏ ମୁଁ ଚାଲି ଯାଉଛି ତୋର ପୁଣି କୋଉଟା ଫାଟିଲା ବେ କେ ହଉଛୁ ମୋ ଧରମ ଭାଇକୁ ତୋଳି ଦେଲ ଗଲା ତ ଗଲା আর তোর পুরি কোনটা বাসি গলা বে জাতি মাইক না চাল ঘরକୁ চাল নাই, ମୁଁ ଯିବିନି।